अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू माय एजू किचन। फ्रेंड्स, जी त तव्हांखे ख़बर आहे त माह रमज़ान जे अचण में बाक़ी कुछ ई ॾींहं रहिजी विया आहिनि, त असां सोचियोसीं त छो न पंहिंजे व्यूअर्स जे लाइ रमज़ान स्पेशल रेसिपीज़ आंदियूं वञनि। त हिन जे लाइ अॼु असां तव्हांजे लाइ दही बड़नि जी रेसिपी खणी आया आहियूं, जंहिंजो नालो आहे दही बड़े। हीअ दही बड़ा ठाहिण जे लाइ सभिनि खां पहिरियां हिकु बाउल में असां विझूं था योगर्ट 800 ग्राम्स, कुटियल ज़ीरो आहे अधु टीस्पून, लूणु विझूं था अधु टीस्पून, 2 टेबल स्पून जे क़रीब कटियल सावा धाणा विझूं था, कटियल सावा मिर्च विझूं था 1 टेबल स्पून, खीर विधो आहे अधु कप। ऐं हाणे चङी तरह सां मिक्स कंदासीं। चङी तरह सां मिक्स करण खां पोइ हिकु साइड ते रखूं था। ऐं हाणे असां खयो आहे हिकु ॿियो प्यालो, ऐं प्याले में विझूं था बेसण 1 कप ऐं पाणी विझूं था 1 कप। चङी तरह सां मिक्स कयो आहे। हाणे विझूं था ॻाढ़नि मिर्चनि जो पाउडर अधु टीस्पून, लूणु विझूं था अधु टीस्पून, कटियल अदरक विझूं था अधु टीस्पून, जीरे जो पाउडर आहे अधु टीस्पून, बेकिंग सोडा आहे 1/4 टीस्पून। चङी तरह सां मिक्स कयूं था। ऐं हाणे असां कढ़ाई में तेल गरम कयो आहे, ऐं तेल जीअं गरम थींदो त असां बेसण जा पकोड़ा फ्राई कंदासीं, जेसिताईं त पकोड़ा लाइट गोल्डन थी वञनि मीडियम फ्लेम ते। जी फ्रेंड्स, जीअं तव्हां वीडियो में ॾिसी रहिया आहियो त बेसण जा पकोड़ा लाइट गोल्डन थी चुका आहिनि। असां हिकु छाणी में विझी करे चङी तरह तेल खे छाणे छॾियूं था। ऐं हाणे असां वटि हिकु बाउल में नीम गरम पाणी आहे, ऐं पाणी में असां लूणु विधो आहे तक़रीबन 1 टीस्पून जे क़रीब। ऐं हाणे फ्राई थियल पकोड़ा हिन पाणी में विझूं था ऐं तक़रीबन 15 खां 20 मिनट्स जे लाइ पिसाए रखंदासीं। ऐं हाणे 15 खां 20 मिनट्स जे लाइ पकोड़नि खे पिसाए रखण खां पोइ पाणी मां कढियो आहे, थोरो निचोड़ियो आहे ऐं हिकु ॿिए प्याले में विधो आहे। ऐं मथां असां विझूं था योगर्ट जो मिक्सचर, जेको असां पहिरियों ई तयारु करे रखियो हुयो। ऐं हाणे ऐड कयूं था तड़को। हीउ तड़को ठाहिण जे लाइ सभिनि खां पहिरियां असां हिकु पैन में तेल गरम कयो हुयो तक़रीबन 2 टेबल स्पून। 4 नंढी साइज़ जा सावा मिर्च खयां हुया ऐं उन्हनि खे बि विच मां कटे उहे बि विझी छॾिया हुया तेल में। जीरो विधो हुयो 1 टीस्पून ऐं कड़ी पत्ता विधा हुया 5 खां 6 अदद। तक़रीबन 10 खां 15 सेकंड्स जे लाइ फ्राई कयो हुयो। असांजा मज़ेदार दही बड़ा बिल्कुलु तयारु आहिनि। उमेद कयूं था तव्हांखे असांजी हीअ रेसिपी ज़रूरु पसंदि आई हूंदी। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। असांजी वीडियो खे लाइक कजो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। तव्हां सां इंशाल्लाह मिलंदासीं हिकु ॿी रमज़ान स्पेशल वीडियो सां गॾु। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।